लिया क्या नचनिया अरे जी ले सुख बन बोले सुख हां सावन में हरियर साड़ी ले ले रहनी हरियर चूड़ी ले ले रहनी ना आइला हरियर साड़ी के चूड़ी में जार देनी हरियर चूड़ी के फोड़ देनी लोढ़ा से सोचनी के भादों में गई तो जन्माष्टमी में सोहर गवाई ना आइला हम द सहारा चढ़ब तनी आइता तो दुर्गा जी देखई तो सरखी पर चढ़ाई तो गुड़ी जिलेबी खियाई तो कवन जिलेबी गुड़ की जिलेबी कवन गुड़ की जिलेबी लीना बूता मेला आर फिरज के बात हर जुमन करे सोर जो आर डाला अपना बुद्धि पो मन करे भान का चढ़ी जाई अमरूद ते बात हम सोचतन कि लूटा हां जी लूटा की केकर मन में चोर नहीं खे अपना देश के बचावे खातिर केकर आंखें में लोर नहीं खे ओहू लूटता ओहू लूटता रुपया पर के ना टूटता कोई दाढ़ी बढ़ा के लूटता कोई दाढ़ी मुड़ा के लूटता साधु जी के किस्सा के कम शोर नहीं खे केकर मन में चोर नहीं खे अपना देश के बचावे खातिर केकर आंखें में लोर नहीं खे केहू कपार छेड़वा के लूटता अरे बुरबक से शंकर भाई के दबलमुआ प्रदेश में मेहरारू के ना बोका के बलमुआ प्रदेश से बड़े मेहरारू कलेश में घरे बाड़ी बहुत गिंजन बा बहुत मेहरारू के मतलब होई गए ना हो कि खिया के खूंटा पे उतार दे अब पूरा दे दी छिबावे लगी ना बताई हो मेहरारू के मन करेला का भाई मेहरारू के जौन जवानी के आग से जरूरत होखे जेकरा प्यास कोस के लागल होखे हमर बात पर ध्यान दी जेकरा प्यास लागल होखे आ ओकरा एक गिलास गरम दूध दे दी दूध तो महंगा बा पानी फ्रीए में हो बाकी ओकर प्यास ना जाए ना ने जे जवानी के आग से जरूरत होखे आ ओकरा देह पे एक बाल्टा पानी बिग दी की आग बूत जाओ तो ओकर आग ना बूती ना मेहरारू कहतर के बोलमुआ फोन क के आए हाय जा पंकज लिया क्या नचनिया अरे जी ले सुख बन बोले सुख हां सावन में हरियर साड़ी ले ले रहनी हरियर चूड़ी ले ले रहनी ना आइला हरियर साड़ी के चूड़ी में जार देनी हरियर चूड़ी के फोड़ देनी लोढ़ा से सोचनी के भादों में गई तो जन्माष्टमी में सोहर गवाई ना आइला हम द सहारा चढ़ब तनी आइता तो दुर्गा जी देखई तो सरखी पर चढ़ाई तो गुड़ी जिलेबी खियाई तो कवन जिलेबी गुड़ की जिलेबी कवन गुड़ की जिलेबी बाकी नाई बत सुनए मटी लगनु सोना दहाता आ कोयला पर छापा मरले बा कैसे कोना भागे नया लयदारी है पंकज है मेहरबा कहतरी कि आ जाईता ए परदेसी आ जाईता ए परदेसी आ जाईता ओम भाई जब मेहरारू आग से कोरहाग में हो जाला तो देह फटफट के रस पी गेला लागेला चोइटा छोड़े दे वैसन मेहरारू अगर गेहूं के लांग जाए तो गेहूंवा मर जाई हम सब 20 इतना हो जाला कहतर की दियरा के काकर ऐसा दियरा के काकर ऐसा देह फाटता आ तू आवत नहीं खो सबके मर्दाना के नवरात्रा में कलसा बैठा के जो जमावता तोने के का वालो रे अरे सतावता दिया राके का कर दैसन देह मोरा फाटे दिया राके का कर दैसन देह मोरा फाटे
देह पर फ्रिज के पानी पी गनी तैयो ठंडा नहीं अरे ना हो आगिना बुतावेला मर जा रे आर फ्रिज के पानी ए सविता आगिना बुतावेला फ्रिज के पानी यही याद कोइलो परदेश पिया हर चोलियों में आटे न जला चोलियों में आटे न जला अदर जाए लाड़ू के नाती बोतले रह गइलो हाँ अब कहीं आखिर हमरो तू ने छानी काटत रह जाओ ना छानी काटत रह तो हम सोना काटे के मन पर कहिया ले देखी जो रे विकास आखिर एहू जीवे न हो बकरी घास खाता है तो 6 महीना पर में मियां जाता रही हाँ ऐसे कह के बा हर जो बन करे सूर जोर अरे है विकास जो बन करे सूर जोर है मासा आरन डाला अपना बुद्धि ए सविता हर जो बन करे सूर जोर ए रिंकू आरन डाला अपना बुद्धि मन करे भान का चढ़ी जाई अमरूदी गाय गरम होला हूं भाई तो साण पर चढ़ जाला ये तो देखे के चीज है हमें हारू गरम होला त मर्दाना पर चढ़ली सा टुन टुन तिवारी बाबा के पुरस्कार आई तिवारी बाबा केने बने तने हाथ उठाईती जा विकास मोहर मारो तिवारी बाबा के गोड़ लागत तने आशीर्वाद के प्रति बड़ी रुपया देता नहीं भाई जवानी भी तक ये जो मन करे सोर जो डाला अपना बुद्धि मन करे भान के चढ़ी जाई अमरूदी हाय रे देहिया हाय रे जवानी चिकन मोलायम देहा आटा के लोई चिकन मोलायम देहा आटा के लोई मन
कबो कबो अपन दहिया अपने से टोई कबो कबो अपन दहिया अपने से टोई अरे दादा बर्फ निकाल के रगड़े लगली ऊपर नीचे रगड़ी आर बर्फ के पानी पानी छोड़ा दा ऊपर नीचे रगड़ी बर्फ के पानी जा विकास यही याद से कोयला परती सपिया चोलियों में आटे न जवानी चोलियों में आटे न जवानी अरे नाला अंतिम पद ह का हो? तबले समय हमर समाप्त हो जाई 40 मिनट प्रखंड दादनगर ग्राम पंचायत मानद के पूर्व मुखिया अशोक सिंह यादव जी जा विकास मुखिया जी के हार्दिक हार्दिक प्रणाम पद प्रतिशत बन जाए यही कामना करब हाँ विकास जी मास्टर मुन्ना सुदर्शन बात मानी अलकातरा ऐसन जवानी छुओ रे दादा हाय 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 तबो विकास तोरा बुझात नहीं है बउआ मास्टर मुन्ना सुदर्शन बात मानी जोरे ओरिया के पानी जैसन चुएला जवानी जाए गौतम मास्टर मुन्ना सुदर्शन देख नहीं देख गौतम के करेजा दहलता अरे वो दूसर देश का है हो मास्टर मुन्ना सुदर्शन तुम कौन कौन हाथ चला बउआ हाथ चलाओ देखा हाथे से कपड़ा तारा लेखा लड़का के बिया ना के तो हाथे से कपड़ा खींच लो वार्षिक ना खोल वॉशिंग मशीन में डाल लो आइए नहीं मास्टर मुन्ना सुदर्शन मोनी जोरे बउआ बेंजू वाला ला ओरिया के पानी जस चुएला जवानी जो बन के ओजन से देह भइले भारी जो बन के ओजन से देह भइले भारी सैया सुदर्शन आके हंडी संभारी सैया सुदर्शन आके हंडी संभारी कौना फूला झारी माँ आरलू भाई पानी धीर धरा कौना फूल झरी अरे और मिला के गुरुजी आरलू भाई पानी वाह मलिका
बा जहिया से कोइलो परदेस पिया नया ले जा रही चलियो में बाटे न जवानी जहिया से कोइलो परदेस बहुत दुख बा ए मंझली भौजी दुख ना रहे नरियर के फोरी रे